हथुंग जे मेघवाड़ बिरादरी ऐं ॿियनि हिंदुनि खे गुथा लफ़्ज़ इस्तेमालु करण ख़िलाफ़ हथुंग वासियुनि जो खिपरो में एहतिजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो। खिपरो जे शहीद सूर्य बाचा चौक ते हिंदू बिरादरी मुतहद मेघवाड़ फोरम जे प्लेटफॉर्म ते डॉक्टर फोटो भील भीमू भील ऐं चंद्र कुमार ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरो करे सख़्तु नारेबाज़ी कई वई। इन मौक़े ते अॻुवाणनि चयो त हथुंग जो बासर रमेश कुमार असांखे गुथा ऐं किरल लफ़्ज़ ॻाल्हाए असांजी इज़त ते मज़ाक़ करे रहियो आहे जेको नाक़ाबिले बर्दाश्त अमल आहे। हिननि चयो त असां पीपल्स पार्टी जा वोटर आहियूं। साजिया मरी ऐं अली हसन हिंगोर जो नोटिस वठी रमेश कुमार खे पार्टीअ मां निकाली ॾे। ॿिए सूरत में बाइकाट जारी रहंदो ऐं सिंध अंदरि एहतिजाज जो दाइरो वसी कयो वेंदो।